ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग नमित कुमार के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। बिलासपुर जिला के ग्राम मेड़पार बाजार म आज 50 मवेशी के मौत होगे। मुख्यमंत्री ह जिम्मेदार लोगन मन ऊपर कार्यवाही करे के निर्देश दिन। छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल बीजापुर ह आकांक्षी जिला के डेल्टा रैंकिंग म पूरा देश म पहला स्थान हासिल करे हे। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन ले अपन विचार साझा करही। अब समाचार विस्तार ले। बिलासपुर जिला म तखतपुर विकासखंड के ग्राम मेड़पार बाजार म एक ठिन परिसर म राखे गे 50 मवेशी के मौत होगे। ए मामला म अज्ञात आरोपी के खिलाफ एफआईआर दर्ज करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गाय के मौत के घटना ल गंभीरता ले ले हे। ओमन बिलासपुर कलेक्टर ल ए घटना के जिम्मेदार लोगन ऊपर कार्यवाही के निर्देश दे हे। श्री बघेल ह किहिन कि ये घटना ह दुर्भाग्यजनक हे। इही बीच, बिलासपुर कलेक्टर डॉक्टर सारांश मित्तर ह बतइन कि ए मामला म उच्च स्तरीय जांच के आदेश दे दे गे हे। रिपोर्ट शाम तक आ जाही। एखर बाद दोषी मन के खिलाफ सख्त कार्यवाही करे जाही। ओमन बतइन कि मृत गाय के अंतिम संस्कार कर दे गे हे अउ गाय मालिक मन ला मुआवजा दे के निर्देश जारी करे गे हे। गांव के सरपंच विनोद धृतलहरे ह बतइन कि गांव म गौठान नइ हे, जेखर सेती पुराना पंचायत भवन म मवेशी ल राखे जावत रिहिस हे। फिलहाल ए घटना के कारण के जानकारी नइ चल पाए हे। इही बीच, गौसेवा आयोग के अध्यक्ष महंत राम सुंदर दास ह गाय के मौत के मामला ल लेके अधिकारी मन ले गोठबात करके सब्बो जानकारी लिन अउ आयोग के एक टीम बना के घटना स्थल बर रवाना करिन। ओमन किहिन कि ए मामला म हर स्तर म कार्यवाही करे जाही। लापरवाही बरतइया मन ऊपर कड़ा कार्यवाही के अनुशंसा करे गिस। ओमन यहू किहिन कि जम्मो गौशाला अउ गौठान बर जरूरी दिशा निर्देश जारी करे गे हे। ओती, भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह बिलासपुर जिला के मेड़पार बाजार म 50 मवेशी के मौत के घटना ल गंभीर बतावत राज्य सरकार के कार्यप्रणाली ऊपर सवाल उठाए हे। श्री साय ह किहिन कि मवेशी के मौत ले स्पष्ट हो गे हे कि गोधन न्याय योजना के प्रचार करइया प्रदेश के कांग्रेस सरकार ह गौठान के कोई पुख्ता इंतजाम नइ कर पाए हे। छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल बीजापुर ह आकांक्षी जिला के डेल्टा रैंकिंग म पूरा देश म पहला स्थान हासिल करे हे। नीति आयोग डहार ले जून 2020 के स्थिति म आज जारी करे गे आकांक्षी जिला के रैंकिंग म बीजापुर जिला ह कतकोन मानक म बेहतर प्रदर्शन करे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए उपलब्धि बर जिलावासी अउ जिला प्रशासन के जम्मो टीम ल बधाई दे हे। जानबा के मुताबिक, स्वास्थ्य, पोषण, शिक्षा, कौशल विकास, कृषि, जल संसाधन, वित्तीय समावेशन अउ बुनियादी अधोसंरचना विकास के क्षेत्र म बने काम करत बीजापुर ह अपन डेल्टा अंक म पूरा देश म सर्वाधिक 2.3 अंक के वृद्धि करे हे। प्रदेश म आज घलो कई ठिन जिला म कोरोना संक्रमित नवा मरीज मिले हे। उहें, आज राजधानी रायपुर के तीन कोरोना पॉजिटिव मरीज के मौत होगे। मृतक म एक झिन कांग्रेस नेता घलो शामिल हे। दुर्ग जिला म आज संझा तक 46 नवा कोरोना संक्रमित मरीज के पुष्टि होए हे। एमा 23 बीएसएफ के जवान हे। अइसने, राजनांदगांव जिला म लॉकडाउन के पहिली दिन काली 28 मरीज मिले रिहिस, जेमा 23 आईटीबीपी के जवान हे। डोंगरगढ़ के उप जेल म बंद दू झिन कैदी घलो कोरोना संक्रमित पाए गे हे। बेमेतरा जिला म एक जवान के संघरा छह झिन मरीज के पहिचान करे गे हे। एती, रायगढ़ जिला म आज चार नवा कोरोना मरीज के पहिचान करे गे हे। जिला म अब कुल कोरोना संक्रमित मरीज के संख्या 189 हो गे हे। ओती, कोंडागांव जिला म घलो आज चार नवा कोरोना संक्रमित मरीज मिले हे। ए जम्मो झन सीआरपीएफ के जवान हरय अउ ए मन देऊर गांव क्वारंटाइन सेंटर म रहत रिहिन। अइसने, बस्तर जिला म पाछू रतिहा 18 नवा कोरोना पॉजिटिव मरीज के पहिचान होए हे। ए जम्मो झन सीआरपीएफ के जवान हरय। उहें, सूरजपुर जिला म घलो पाछू रतिहा आठ मरीज मिले रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार डहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ले कोरोना संक्रमण के रोकथाम अउ बचाव के उपाय के कड़ाई ले पालन करे के अपील करे हे। ओमन किहिन कि कोरोना के अभी इलाज नइ हे, ना ही वैक्सीन आ पाए हे, एकर बचाव म ही सुरक्षा हे। स्वास्थ्य विभाग के दिशा निर्देश के अनुसार मास्क, सैनिटाइजर अउ फिजिकल डिस्टेंसिंग के लगातार कड़ाई ले पालन करे जाना चाही। श्री बघेल ह आज रायपुर म पत्रकार मन ले चर्चा करत किहिन कि राजधानी म कोरोना संक्रमण के बढ़ना चिंता के विषय हरय। रायपुर के लोगन जागरूक हे, बचाव के उपाय के पालन करके संक्रमण ल रोके जा सकत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषद, आईसीएमआर, नई दिल्ली के डायरेक्टर जनरल प्रोफेसर बलराम भार्गव अउ एम्स रायपुर के डायरेक्टर डॉक्टर नितिन एम नागरकर ले फोन म गोठबात करिन। ए बेरा मुख्यमंत्री ह कोरोना संक्रमण के उपचार बर प्लाज्मा थेरेपी के संघरा दूसर जरूरी व्यवस्था अउ लागू उपचार के रणनीति म विस्तृत चर्चा करिन। मुख्यमंत्री ह प्रोफेसर भार्गव ले छत्तीसगढ़ म कोरोना वायरस के नियंत्रण बर अपनाए जावत उपाय के संघरा कोरोना संक्रमित मरीज मन बर इलाज सुविधा म करे गे विस्तार, टेस्टिंग के संख्या अउ बढ़ोतरी के संबंध म गोठबात करिन। उहें, श्री बघेल ह एम्स रायपुर के डायरेक्टर डॉक्टर नागरकर ले एम्स म भर्ती कोरोना संक्रमित मरीज के स्थिति, उखर उपचार बर मेडिकल स्टाफ अउ बिस्तर के संघरा दूसर व्यवस्था मन के जानकारी लीन। इही बीच, मुख्यमंत्री ह प्लाज्मा थेरेपी के संबंध म अपर मुख्य सचिव सुब्रत साहू अउ स्वास्थ्य सचिव निहारिका बारिक सिंह ले आवश्यक कार्यवाही करे बर किहिन। रायपुर कलेक्टर डॉक्टर एस भारतीदासन ह केहे हे कि जिला प्रशासन डहार ले पायलट प्रोजेक्ट के रूप म होम आइसोलेशन के प्रक्रिया पहली डॉक्टर मन ऊपर लागू करे जाही। एखर सफल होय म कोरोना पॉजिटिव मन पाए गे कैटेगरी सी के मरीज मन ला होम आइसोलेशन करे के अनुमति प्रदान करे जा सकही। ओमन बतइन कि होम आइसोलेशन बर मरीज के घर म अलग हवादार कमरा अउ शौचालय हो म ही होम आइसोलेशन के अनुमति दे जाही। ए अवधि म जिला स्वास्थ्य विभाग डहार ले एखर बर नियुक्त स्वास्थ्य कर्मी मन रोज मरीज अउ ओखर अटेंडेंट ले फोन के माध्यम ले संपर्क म रही। जे मरीज मन ला होम आइसोलेशन म राखे जाही, उखर घर कोनो दूसर बाहरी व्यक्ति के आना जाना मना रही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन ले अपन विचार साझा करही। ए कार्यक्रम ला आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क म प्रसारित करे जाही। एहा आकाशवाणी समाचार के वेबसाइट अउ मोबाइल ऐप म घलो उपलब्ध रही। आकाशवाणी, डीडी न्यूज, पीएमओ अउ सूचना प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म के कार्यक्रम के लाइव स्ट्रीमिंग उपलब्ध रही। हिंदी म ए कार्यक्रम के प्रसारण के तुरंते बाद क्षेत्रीय भाखा म एकर प्रसारण करे जाही। उहें, क्षेत्रीय भाखा म संझा 8 बजे एकर पुनः प्रसारण होही। छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण म ए वित्तीय बछर म 1,57,000 ले जादा मकान बनाए के लक्ष्य राखे गे हे। योजना के संचालक एस प्रकाश ह जम्मो जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी मन ला परिपत्र जारी करके एखर बर प्राथमिकता निर्धारित करे के निर्देश दे हे। ओमन जम्मो जिला म ए बच्छर ए योजना म बनइया मकान के जानकारी घलो भेजे हे। नागपंचमी के परब आज प्रदेश भर म पारंपरिक ढंग ले मनाए गिस। ए बेरा म लॉकडाउन अउ कोरोना संक्रमण ला देखत राज्य सरकार डहार ले जारी दिशा निर्देश के पालन करत शहर ले लेके गांव म नाग देवता के प्रतिमा बना के पूजा पाठ करे गिस। ए साल कहंचो ले घलो कुश्ती अउ दंगल जइसे पारंपरिक खेल के आयोजन होय के खबर नइ मिले हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बिलासपुर जिला के ग्राम मेड़पार बाजार म आज 50 मवेशी के मउत होगे। मुख्यमंत्री ह जिम्मेदार लोगन मन ऊपर कार्यवाही करे के निर्देश दिन। छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल बीजापुर ह आकांक्षी जिला के डेल्टा रैंकिंग म पूरा देश म पहली स्थान हासिल करे हे। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन ले अपन विचार साझा करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।